का नाम है तीनों के नाम ला प्यार से लिया। एगो के वसीम नाम हो, एगो के पीहू नाम हो। का जन कौन विपत भगवान हमनी के ऊपर टाल देले बावन को विपत लागत अब रहबे ना करे। समझ में नहीं खियात का हो गल बा मम्मी जी के कितना हमनी के बनी माराई, हर चीज हमनी के पूरा करत रहे, जौन कहम जा तौन करत रहे। पता ना का जन के कर हमके घर दुआर परिवार में हमके खिलता परिवार में हंसता परिवार में कान के कर नजर लागल बाटे। मम्मी जी जबे ना तबे टीका बूंदा लगो तनी कोरे डेराए लगो तनी बुझाता कि बाल खुला को के आँख तड़ेर तड़ेर कर ताकि लगो तनी हे भगवान कौन बीमारी वहाँ के हो गल बाटे हमरा समझ में नहीं के आवत, दिमाग ने के काम करत का करी जा। वहाँ के तो बानी कि घर परिवार हर चीज संभाल ले बानी, वहाँ के ना रहम तो हम कैसे रहल जाए। बल्कि हमार महतारी नहीं के बचपन से ही, लेकिन हमरा के महतारी के एहसास कभी ना बल्कि हमार महतारी ने अपन नहीं के हमके हमेशा प्यार कैले बाड़ी। वो महतारी के आज ये हालात में देखा तनी ना तो हमके अंदर से इतना ऐसा लगत नहीं कि मन करता हम मर जाए। और वहाँ के बचावे खातिर का से का करे हे भगवान। वो काहे हमने जब खुशियाँ आवेला तब वहाँ पे मुरझावल कर देना। दीदी जी के पता नहीं के कर नजर लग गई, समझ नहीं। अम्मा जी के पता नहीं के कर नजर लग गई। भगवान काल गुले तो ठीक ही रही, लेकिन राते से वहाँ के अजीब अजीब हरकत करता उहू के नहीं कि पता ना कान कहाँ खेत खरियान के आजकल दिन बाटे सब कोई रोपनी में चल जाता, घर दुआर केहू नहीं के रहत, हमने के अकेले दोनों गुतनी समझ में नहीं क्या काम करी। हमरा तो कुछ बुझाते नहीं कि टेंशन होकर जाता है। दीदी जी बड़की दीदी बताओ ना मी बात सोच के परेशान रहता नहीं कि वहाँ के कुछ कह नहीं क्या दिले, भूत तो नहीं क्या ना कह दिले, बराबर लाल पियर करिया बराबर टीका कह ले तनी आ खूब लिपस्टिक चटकारे ओमे करिखा मिला ले तनी आ खूब चल तनी एगो डाइन लेखा बार खोल ले तनी। हमके लाया था कोनो शौक नहीं क्या ना, लाया था हमारी बुढ़िया के कुछ कह दिले बना सा का कहनो हैं। वो तो हम परेशान कैसे ठीक हो, हमके लाया था कि कहीं दिखलावे के पड़ी, बहुत परेशान बनी लेके हम एगो तो इतना परेशान कब ना करतली बहुत कर तड़ी हमेशा भर दिन चाव चाव काव काव कैले रह तरी, इतना तो बोलत ना रही। ठीक है बा हम उपाय करो तनी। दीदी जी का हो छटकी फिर जी बैठल बानी का हम जाना तनी रो वही बात सोचत हो। अरे का भइला बोलो। अरे अम्मे जी की होई क्या का करत तनी पता ही पहले कितना मम्मी जी हमनी के बड़ी मार रही, हर चीज लेके कैले रहत रही, घर संभाले रहत रही, कितना हमके बेटी जैसा मानत रही। आज कुछ करत तनी का हु? अरे रहुओ ना पूछे लगी ना कुछ माना तनी उता हम जनता में दिमाग में चकरिया का हो गए, लेकिन ए समय ठीक बाड़ी ना। अरे हाँ अभी ठीक बानी सुतल बानी, लेकिन डर लगत रह के दीदी एक बाइक उठ के लगत चिल्लाए डकरे आया थोड़े देखो कनी हम तो ये कहले चाहत रहनी लेकिन तू ही कह दे। हम पहली बार इतना डरा तनी उनका रसन के मन करते भाग दे गांव में। और रोपनी के दिन बस सब कोई अपना अपना घर से खेत खरियान सब कुछ चल अखिया देखलक बुझात न री बाप न तो निकल जी ऐसा लाल पियर लगैले पड़ी ना मुंह पे करिया देख के डर लागत। वहां के थोड़े लगैले बन जो दहिया में नतिया बाटे उ न लगैले, पता न कौन जात के कौन खानदान के हो कहां के हो कैसे हटे आखिर काहे परेशान करता, कुछ तो हो जाओ ही ना। हम कहाँ बनी, हमें कुछ नहीं की बुझात। अरे मम्मी हम का कैले बानी कि हमके ऐसे करता ना सा।
ओ हे माई, अरे रवा के का हो गई जी? हाँ। अरे मेरे इतना तो कम कुछ कर देला। अरे मम्मी जी लोग का हो गई? मम्मी जी ठीक बानी ना? बतावा ना होइसन दासा देख के हमरा के तोनी के नहीं घुस जानत, तोनी के नहीं घुस जानत कि हम के कहे कोइले बाटे। चलो कुछ करना नहीं खे ना। ए बहन तू की हाल कहां के हाल काहे परेशान कर मम्मी जी के? आखिर के का बिगड़ ले बनी तार? हमर कुछ नहीं के बिगड़ले, हमर कुछ नहीं के बिगड़ले। चुप रह, हमर कुछ नहीं के बिगड़ले। तब काहे अरे की कइल गइल बाटे रे, का एकरी लगे भेजल गइल बाटे। कौनी वजह से आइल बनी? हम तोनी के घर के मरही नहीं, ओ मरहीन और तोनी के पूरा परेशान रहत रह। भर भर रहे तो मरी में पैसा हमके पतो नहीं खे। तोनी के सब सास जानती है, लेकिन का करबू सा। ए दीदी जी भैया जी के हमके बुलाई बरियाई से भेजल गइल बा एकरी लगे, और हमके सुहाग कबो ना मिलल। हमर सब सुहाग छीन ले बिया। अब कुछ करे तो शरीर छोड़ दी रहुआ। हम ऐसे ना छोड़ब, हमके खुश करके भेजल से हमर पूजा दस। का कर ले बता दे, हम तोर मंगवा। मरद जान तरीका है घाई भई रहुए। हां बोली। सब हम ही लड़वले रहनी, हमरे के भेजल गई रहुए। लेकिन का करी, जान बुझ के नहीं की करब। भैया जी के बुलाई जा और देखवा सुना के पंडित जी के पास ले चले के बोलवाई। जान तोर से किंग ने भेजल गइल बा। दूगो खपर दिहल गइल बा, एगो घी का आ एगो दूध का। तब हम आइल बनी। हमरे में का गलती बा, हमके जबरदस्ती कइल गइल बा। और कुछ ना चाहिए। ना। ठीक बा, मम्मी मंगवाओ तनी बाजार से। ठीक बा, और वो कन दे तनी छोड़ दे। भैया जी के बुलावे के डर लगा बुलाओ मम्मी जी। ए दीदी जी चली ना लिया, चली ना पंडित जी के पास हुए के देखे ना मम्मी जी। कैसा तोर मम्मी जी रे? हम तोर मम्मी जी ना हई। अच्छा रे बताओ पूजा कर दिया करवा छोड़ दे ना। हम छोड़ एकदम दे, खुशी खुशी चली ना। हम खुशी खुशी चल जाए। चली सबका व्यवस्था करो तनी। दीदी जी लिया चली। हमके कुछ मिनट आराम करे दस। हमके कुछ मिनट आराम बोला के ले जाओ। दीदी जी बतिया हमरे के आराम करे दस कुछ मिनट। हमके खबर चाहिए, हमके दूध के और घी के। हां सब रवा के मिल हमरा के जानता रुसा, हमके मोटकी भेजले भी तो माइल बनी। मोटकी हां जाती रहो जैसे आई वाली वैसे हमके ना, हमके कुछ देवे ले ना, हमके तड़पा देले बिया और बरियाई से भेजले बिया करी लगे। खरो चिंता मत करी, सब ठीक हो जी। बस हमने की आवत नहीं। भगवान का का जाने हमरा माई के का हो गइल बाटे, बड़ी उदास रहती है। हमनियो को मन निको दुखई सब ए जी सुनो तो नहीं। का बोला रे? चली ना, मम्मी जी के काजली का हो गइल बेटे? का हो गइल ओ अरे माई कुछ के? टीका कर ले बानी या पूरा देख के पूरा डर लगती है। आई दादा बुझत रहनी है माई पूछनी के है ना कि का रहो के ये बताई हम पूजा देत नहीं रहो के हाँ। का लेम तो बोला तनी ना हाँ। कि एगो खपर लेम आ हाँ। घी के करहा आ एगो हाँ। दूध के। चलो दिया जी का दिक्कत बाटे? तो चली ना जल्दी लेके आई। मम्मी जी पागल लगल अरे बानी। अरे ओको मरी ना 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 हां हमारी ने आई ये दादा बहुत खतरनाक पुलिस है। ओकर इच्छा ना पूरा होला ना जब तक ले, तब तक ले उ साला नुकसान करत का रही कहतनी? सब। बुझाता हमरे के गड़िए से लड़ावले रहे। हाँ बतावत रहे लेकिन तोरी मरद के हमें तो कल लड़ाई अरे दादा तीन हाली लड़ल बानी। एजरे बचल जल्दी लेके बानी आई ना, मुंगरा जल्दी से। हटाई पूजा चलो देंगे जा ना। पूजा दिया जी देख जितने बढ़िया पूजा देंगे ना। 5000 रुपया लगी ना। हाँ 5000 लगे। ठीक है रे, हम धन कितना सेवा करेलू चल हमारे। चल चल हमके देखने के पारो को चला रे गइल बा दादा हमर मम्मी माई जी के का हो गइल बारे साला दूध दर्द लियालो नहीं के जाद रे का दादा बताई? हमरो गाय लागत उतारा दे हमरो। बुझाते नहीं कि का करी। भगवान जी बारिशों ने खन बरसावत आए रोपनी करावे के बा। हमारा खेत बिया कबरवावत तनी बेरा आ पानी ना हुई तो कहाँ से खेत रोपाई? ए जी का हो? रवा खेत के पड़ल बाटे। बोलो का हम तो खेते बधारी के न सोचब। मम्मी जी के देखो तनी दशा का भइल बाटे। का हो गइल? उनका का हो गइल बा? और वो तो भरे रह के बा, घर के चिंता नहीं है। का हो गइल? तो ठीके रहे। मम्मी जी के कुछ ठीक नहीं किया। मम्मी जी के पूरा तबीयत पूरा एकदम खराब बाटे। उनका ऊपर पता न कहाँ के
का तो कहा ले वे आ गोल बे दे पे कोते हमरा के कइल गोल बा ऐसे वैसा मम्मी जी टीका बुंदा को के आंख तोड़े तन को जी भी करत तो मठिया पर ना लगले है मठिया पर देखावे ला साधु बाबा बारे ए जी हमरा उतन ध्यान में नहीं किया वो हमरा डर बहुत लागत कुछ कर ही रहुआ यही सामने के घर में एक लक्ष्मी तक नहीं किया। अच्छा ठीक बा हम आगल बनेनु हम देख लेब हम चल ना मम्मी जी के पीछे जाए तो कोई कुछ बाबा उबा के बस फोन कर या मम्मी जी के ठीक कर। अरे हम ठीक कर देबो करा के का टेंशन करेगा बा पूरा जवार के ये बाबा लोग आवेला लो मठिया पे पूरा जवार के हमनी के देखी ना जा आ हमारा घर में आज होल बा तो जाई हम दूसरा ओझा गुनी के बोलावे ए जे मठिया पे बाल ओझा ले फुकवा देब ठीक हो जाई। चलिए देख बहुत डर लगता अजीब अजीब कपड़ा घुमावता है। चल चल दिखाओ चल अरे चली ना सकते कि मम्मी जी के का हाल है मम्मी जी। अरे माई अरे ये का हो गइल बा तोरा कैसा तोर माई रे आय हां तोर माई बिया माई रे माई लो हो तू देखी मैं मेहनत करी और बाबा से पूछे जल्दी बोलवाई अरे माई का भइल बा रे तोरा बोल ना का नाम है कहाँ ले बले तू हमर नाम सुनो चाहत रह सो तो हम मर ही नहीं। देख तोरा से विराट नहीं की तो हमारी माई के छोड़ दे तू ऐसे कैसे छोड़ दी हमके दूध के खप्पर चाहिए और घी के खप्पर चाहिए तब छोड़ो। पीछवा देख देख ये कुंड में देख खमन होल बा देख आ ले वो भी हमन वा फेकब नु मैं अच्छा ये बताओ राकेश राजा के मोबाइल के चरौले बा बोला बताओ तो तू बाबू सही तो गए रहे तो कहीं शूटिंग करे के कर का नाम है वो हीरो का तरुण नाम हो तरुण कहाँ का हो तेरे गांव के आसपास के हो कहाँ सिकंदरपुर के हाँ अच्छा वो मोबाइल के ले बा राकेश राजा का मेकअप करे वाली आई रहे का नाम है ओकर संधिया नाम हो उहे चरौले भी कहाँ कहिया देवरिया के लेकिन गोरखपुर कहियो का जाने लेकिन ओकरी पता शक नहीं हो तो ओकर बैग वो पूरा पर्स चेक भइल बाटे अरे वो अपने शरीर के अंदर रखले रहे रे शरीर के अंदर हाँ। हाँ का नाम है तीनों के नाम ला प्यार से लिया एगो के वसीम नाम हो हाँ। एगो के पीहू नाम हो हाँ पगला गोल भी अच्छा। करे मिला रहूं सा लेकिन लेकिन केकरी पर चोरौले शक भी बा हमार तो शक बाटे करे पर संध्या पर हाँ। मेकअप मैन वाली के अच्छा ठीक ओकर नष्ट बाटे होई नष्ट होई ना ओकर पूरा विनाश हो जाई अरे मैं झुलवा खेली मैं झुलवा खेली रुक जा पंडित जी रुक जा बोलो चल चल कहां ले गए रहो जे हमरा अरे ले गो रहिया मठिया पे तारा के भूत चढ़ रहल है ओझा जी झाड़ ले हम मार के तेरा गोल रहेंगे कारवा के हो चल चल आयो दादा ना अब ठीक बानी ना अब ठीक बा ठीक बा खर्चा हो गइल लेकिन चलो माई ठीक हो गइल नु हां हमार तो था चल नहीं माई। लगत काम पत्ता बरवा बीमारी तो हमनी के बहुत सब कोई रोत रहे कि का होई हमर मुहावा कैसन लागत का लागल बा हमरे मुहावा में कुछ नहीं सब ठीक हो जाए चल रहो चल, आराम चल, कर ना रह तू हम बेटी अब बेटा तो हम ना जियती हो चल हमनी के पानी जानु तोरा मुंह देब जा आए चल अब हमके तनी आराम करे दलो चल तू केने गइल रहले खेत में धइल रहली हाउ खेत में कना धले रहली ना तू हिन बकत रहले दिया जी करा जो का होके चल अरे ले आ जन जा अरे चाहे 5000 अरे चाहे भाई, दो चाहे हाँ, 10,000 ठीक हो गइल माई माई का भइल रे तोरा हमके कुछ नहीं के पता ठीक बाड़ी ना हम ठीक चल आई मुंह धो पता अरे ना का बहुत हाल है। तुझे तकलीफ भइल जहां चल जो। कोई रही ठीक बानी आओ साधु बाबा उलट के पलट के झाड़ देले मार तेरा कैसे कहत असना बिखुनी कि ठीक बानी ई ना कइलस कि मैं मुते त संग संग जाई अपने बतियावत असन ई बुझाता है नी के जब ठीक हो गइल त ठीक बड़ी जोन करत न तो ठीके करत अड़ू ए छोटा की हां पानी लेके दे दे मम्मी जी के ठीक बाटे देता हो ठीक है मम्मी जी रवा हमके चल के तनी हवा से तनी हटा जोर जा सना आवाज आ हां दे ये हल्का हो जा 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 ले जा बहुत बड़ी बात है चल हमरे मुहावा में का पताइल बारे कैसन लौकत मुहावा ले जा ले जा ले जा ले जाके दूध दूध पी लो जा नहा लो हटा से तनी हमके आराम करे दे नहावा तो सरे के जस लिया हट रे अरे हट गई आराम कर देखिए एकदम खूटा गड़े लागल कि एकदम उड़ा मुठे घर में पूजा पाठ करवा दो सब सुख शांति से बाबू हां पूजा उजा करवा दो जा घर में हां माई करवा सुन के तनी आराम कर ली तब बाद में हमको बाद नहा ले पानी निकलवा जा पानी भर ले तनी आराम कर ली ठीक ना पूजा उजा के तैयारी करो से कुल घर में सुख शांति हो
यही से न हमारे घर में कहीं से कुछ न कुछ कमी होत रहा। कहो तनी काहे कुल नष्ट होता बरकत काहे नहीं के घर में होत। हमारा का मालूम बाटे कि हमारे ऊपर पोछे दिले बड़ी सा कोनो बात नहीं के।